एक उदाहरण आवे, एक बार कोई नगरी का राजा और भाई राजा एक टाइम यां बैठा जणा विचार करियो कि भाई आपां नो राजा को पद क्यों मिल्यो? तो राजा है जका सब विद्वान हा, संत हा, ज्ञानी हा, सबने इकट्ठा करिया। इकट्ठा कर और प्रश्न करे, पूछे कि भाई थे मने बताओ कि मैं राजा क्यों बण्यो? तो भाई हगळा ही लोग है जका कियो, बापजी थांको जलम है जको चोखी टाइम हुयो। बेलिया पुळ का जलमिया, यानी थांको जन्म हुयो नी जणा नक्षत्र है जका चोखा। बी टेम राजा कहे कि भाई यदि मैं बेलिया पुळ को जलमियो जणा म्हारे साथे गांव के मायने चार पांच टाबर औरूं भी जलमिया, फेर बे तो भूखा मरे, बे तो राजा कोनी बणिया। और मैं राजा बण गयो, यानी एक टाइम में म्हांको चार पांच जणा को जलम हुयो, जणा राजा हूं एक ही क्यों बण्यो, लारला तो कोनी बण्या। अब इनको कोई उत्तर दियो कोनी। एक डोकरो खड़ो हुयो, अर डोकरो खड़ो होर के, बापजी, ई थांले प्रश्न को उत्तर अठे कोई कने कोनी है। तो राजा के, जणा फेर कुण दी? बोले, एक गांव नगरी के बारले छेड़े एक कोई महात्मा जी है जका तपस्या करे, जो थे ओ थांलो प्रश्न बाने पूछो, बे बताए। अब राजा के तो बा जिज्ञासा ही, टेंशन ही कि भाई पतो तो लगावां कि ओ सुख अर दुख अर राज अर आ फकीरी, ए कांई कारण मिले। भाई आपां देखां कि बड़ा बड़ा पद का धणी है, तो बाने कुछ कारण है जणे तो पद मिले, इयां थोड़ी मिले। अब वो राजा है जको नगरी के बारले छेड़े बन के मायने कोई साधु है जका तपस्या करता, भजन करता, बां कन गया, जार प्रणाम कर पूछे, बोले, बापजी, म्हारे एक प्रश्न है कि मैं राजा क्यों बण्यो? कोई लोग तो कहवे कि थे बेलिया पुळ का जलमिया, थांको जन्म चोखी टाइम हुयो जणा राजा बण्या। वो साधु है जको रीस खावे, रीस खार कहे कि तने तो पड़ी है प्रश्न की, मैं जको मरूं गियो भूखा। अब महाराज कांई करे? महाराज बैठा बैठा बे भजन करे और धूणे के मायने जका अंगारा खीरा हा नी, बे खीरा खावे। और राजा की टेंशन बत्ती होगी, बोले, रे पहली तो आपणो एक प्रश्न हो, अब वो दूजोड़ो और होगो कि महाराज है जको खीरा क्यों खावे? अब ई टेम में राजा हाथ जोड़ पूछे कि बापजी, आपने म्हारे प्रश्न को उत्तर देणो पड़ी। बी टेम में बे महात्मा जी के, भाई, म्हारे कने इताणी बात को उत्तर कोनी। ए पहाड़िया है जी, पहाड़िया हूं आगले छेड़े कोई साधु औरूं भजन करे जो बीने पूछ, बो बताए। फेर बे राजा औरूं गया, पहाड़िया ने भी रस्ते ने पार करियो, देखियो आगे कोई महात्मा बैठो भजन करे, भजन करे, खुद की चामड़ी जकी तोड़े खावे। राजा देख विचार करियो, रे, ओ तो प्रश्न है जको ज्यादा ज्यादा उलझे है। अदार तो टेंशन खाली आपाणी, अब तो दो टेंशन बत्ती लागू होगी। एक तो बस साधु है जका खीरा खावे, दूसरो है जको खुद की चामड़ी खावे। राजा जार पूछे कि महाराज, म्हारो एक प्रश्न है। बेऊं पहली बे महाराज रीस खायो, बोले, थाणे प्रश्न को उत्तर अठे कोनी मिले। तो फेर कठे मिली? बोले, एक आगले छेड़े गांव है, बी गांव के मायने शाम को 8 बजे एक बच्चे को जन्म हुई। ध्यान राखी, जल्दी जार पूछ लीजे, 2 ही घंटा ही वो जीवतो रेवेलो, 10 बजे पाछो खत्म हो जेलो। जो तू यां करी, 10 बजे हूं पहली पहली जार बीने पूछ लीजे, तने वो उत्तर बता दी। अब राजा है जका जल्दी जल्दी जावे बी गांव के मांय, जार कोई ने पतो लगावे, पूछे, भाई अठे कोई बच्चे को जन्म होण आलो है। गांव का लोग बतावे, तो राजा बी के घरां जावे। अनु 8 बजे को टाइम हुयो, बी बच्चे को जन्म हुयो। बी टेम पे राजा है जका हाथ जोड़ बी बच्चे ने पूछे कि भाई मने कई दिन होगा अर म्हारे टेंशन ज्यादा ज्यादा ही हुए, कम कोनी हुए। म्हारी तो पहली आ टेंशन ही कि हूं राजा क्यों बण्यो। लोग कहवे कि थांको जन्म चोखी टाइम हुयो, ई वास्ते थे राजा बण्या। तो फेर म्हारो जन्म जकी टाइम हुयो नी, बी टाइम में तो म्हारे गांव में चार पांच टाबर औरूं जलम्या। बे कोई राजा कोनी बण्या, मैं क्यों बण्यो? बी टेम वो टाबर, वो बच्चो है जको हंसर बोले, बोले, हाल ही पतो कोनी चाल्यो? राजा कहे, कोई बतावे तो पतो चाले। जणा कियो, जका बे दो साधु, एक तो खीरा खावण आलो और एक चामड़ी खावण आलो, एक तू और एक मैं, आपां चारूं ही लारले जन्म में भाई हा, आपां सगा भाई हा। और एक बार आपां खेत में काम करण वास्ते गया, दोपहरी को टाइम हुयो, जणा चारूं भाई है जका थालियां के मांय भोजन लेर जीमणे की तैयारी कर्या, बी टेम कोई एक भूखो आदमी आयो। भूखो आदमी आय और बी पहलोड़े भाई कन, जको वो खीरा खावे हो नी, बी भाई ने आर कियो के भाई मैं भी भूखो हूं, जो तू इयां कर, आधी रोटी मने दे दिए, जो थारो ही प्राण बच जाए और म्हारो ही बच जाए। वो पहलोड़ो भाई कांई जवाब दियो, बोले, हूं तने रोटी देऊं, हूं कांई भाज्यो खाऊंगा? जो भगवान देखो, ई जलम के मायने वो बैठो है, भाज्यो खावे बैठो बैठो। फेर वो भूखो आदमी है जको दूसरे नंबर आळे कने गियो कि भाई कीं कोनी, ओ तो कोनी दियो, पण तू तो दे दिए। अर जे मने रोटी नी मिली तो फेर म्हारो प्राण जातो रही। जरा वो दूजोड़ो भाई कियो कि रोटी तने देऊं, जरा हूं कांई म्हारी चामड़ी खाऊंगा? तो भगवान मिनख जमारो तो दे दियो, पण वो बैठो बैठो खुद की चामड़ी खावे, बाकी अन्न बीने कठे कोनी मिले। तो तीसरो भाई बोले, तीसरो भाई मैं हूं। वो भूखो आदमी मने आर कियो कि भाई तू रोटी दे दिए, नी म्हारो प्राण चलियो जाए। जरा मैं कियो कि रोटी तने देऊं, जरा मैं कांई मरूं कांई? तो देखो, मने भगवान जलम तो दियो, पण 2 ही घंटा को दियो, मने पाछो मरणो पड़े, जलमणो पड़े। 9 महीना माँ के गर्भ में ऊंधो लटकियोड़ो रहणो पड़े, और जलम हुए फेर 2-3 घंटा ने मने पाछो मरणो पड़े। तीनां भायां ने सजा मिल गई। अब चौथोड़ो भाई कुण? बोले, चौथोड़ो भाई हो तू। थारे कने वो भूखो आदमी आयो और प्रार्थना करी, बोले, जे मने रोटी नी मिली तो फेर मैं भूखा मर जाऊं। तो तू है जको दया कर, अर बा एक रोटी जकी के मायनूं आधी रोटी तोड़ तू बी भूखे ने दी। वो भूखो आदमी रोटी खाई और आशीर्वाद कांई दियो कि तू म्हारा प्राण बचाया है तो भगवान है जको तने जुगो जुग तांई सुखी राखी। बी आधी रोटी के बदले के मायने तने ओ राजपाट मिलियो। ई दुनिया के मायने अन्न और जळ ऊं मोटो कोई पुण्य कोनी। भूखे आदमी ने आपां भोजन देवां, चाहे आदमी हो, चाहे जीव जानवर, चाहे गाय हो, कुत्तो, मिनख, कोई जीव है, आपां यदि भूखे जीव के भोजन देवां नी, बीऊं मोटो कोई पुण्य कोनी। ई वास्ते महात्मा वाजिंद कहवे, भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, जे साईं दीवी पूरी तो आधी को तोड़िए। भगवान आपां ने हाबती रोटी दी है, तो आपां मिनख हां, आपां देवता रूपी हां, आपणो फर्ज है कि भाई बीं मूं आधी रोटी तोड़ र आपां देवां। आधी नी देवां तो पाव भाग, फेर पाव भाग ही नी देवां तो कम से कम रोटी की कोर तोड़ देवां तो बीं को पुण्य है। भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, जे साईं दीवी पूरी तो आधी को तोड़िए। आधी की भी आध आधी की कोर रे, हरिया बाजिंद अन्न सरीखो पुण्य जगत में नहीं है कोई और रे। महात्मा फेर भी फरमाया, लेने का हरि नाम है, देने का अन्नदान, अरे तिरने की है आधीनता, डूबण को है अभिमान। चार चीजां जकी आपां जीवन में धारण कर ली तो आपणो बेड़ो पार है। लेणो है तो राम जी को नाम लेणो, कोई ने देणो है तो भूखे ने भोजन देणो, तिरणो है तो आधीनता, राम जी की शरण में चलियो जाणो, और डूबणो है नी तो घमंड कर लेणो, जको सीधा ही डूब जावां। तो बी टेम में